presented by Marika Films. कौना जाति के लइका कौना जाति के लइका पसंद करेलू राम परवेश गोपालगंज। बताओ बबुआन के या खाटिया हिरान के कहिया जवनिया छिखैबू कोहिरान के कहिया जवनिया छिखैबू कोहिरान बता दो पंडितान के ये जान पसवान के कहिया जवनिया छिखैबू लोहारान के भेद भाव वाला बात कहे गोरिया है छन छम करेलू जवनिया के तना जतन करेलू कौना जाति के लइका पसंद करेलू जवनिया के तना जतन करेलू कौना जाति के लइका पसंद करेलू बताओ कौना जाति के लइका पसंद करेलू Presented by Marika Films. कहया जे लगा दी सनु हम जन चली हो एक दिसनु हो कहया जे लगा दी सनु हो जन चली हो एक दिसनु हो हमके देखिए कि अपन दुकानिया काहे बन करेलू जवनिया के तना जतन करेलू कौना जाति के लइका पसंद करेलू जवनिया के तना जतन करेलू कौना जाति के लइका पसंद करेलू कौना जाति के लइका पसंद करेलू बस करन के सवाल नुबा कहे भइल बुरा हाल नुबा भइल बुरा हाल नुबा बस करन के सवाल नुबा कहे भइल बुरा हाल नुबा डीजे राम परव सके नामे तन बदन करेलू जवनिया के तना जतन करेलू कौना जाति के लइका पसंद करेलू जवनिया के तना जतन करेलू कौना जाति के लइका पसंद